मोहब्बत जा रंग सब को तव्हांखे ॾेखारींदो आहे, पर फ़ोन ते ॻाल्हाइण वारी मोहब्बत कॾहिं बि न सम्झंदा कयो। मतां ॿिए हंधि काथे ड्राड़ आणे त फिलाणो मुंहिंजे लाइ मरे थो या फिलाणी मुंहिंजे लाइ मरे थी। ख़ुदा जो कसम ग़लति ॻाल्हि नथो कयां। हे टाइम पास हूंदो आहे, सुणा टाइम पास हूंदो आहे। पोइ हिकु इंसानु उनजे लाइ तड़पंदो आहे त अॻिलो इंसानु वरी रंग ॾेखारींदो आहे। जेको तड़पंदो आहे न, उहो छो तड़पंदो आहे तव्हांखे ख़बर आहे? छो त उनजी आवाज़ जे लाइ उहो इंसानु बेचैन हूंदो आहे। फ़ोन ते हिकु आदत थी वेंदी आहे। शैतान इब्लीस एॾो हरामी आहे, तव्हांजी ख़ासि जेका मेमोरी आहे न, उन में उनजी आवाज़ सेट करे छॾींदो आहे। पोइ हिकु ॾींहुं न ॻाल्हाईंदो, ॿियो ॾींहुं न ॻाल्हाईंदो, टियों ॾींहुं न ॻाल्हाईंदो, तव्हांखे बेचैनी थींदी, तड़प थींदी। पोइ तव्हां मजबूर थी अॻिले खे फ़ोन हणंदो। पोइ अॻिलो तव्हांजा नंबर बिज़ी कंदो, तव्हांजी फ़ोन कटींदो, तव्हांजी फ़ोन न खणंदो, नंबर बंदि करे छॾींदो, तव्हांखे ब्लॉक कंदो। तव्हां बार बार उनजे लाइ वेठा हूंदा, परेशान हूंदा। जेको इंसानु सची मोहबत करण वारो हूंदो न, उहो तव्हांखे कॾहिं बि नज़रअंदाज़ न कंदो। उहो तव्हांजी फ़ोन खे कॾहिं बि बिज़ी न कंदो। तव्हांजी फ़ोन खणी बि तव्हांखे चवंदो त मां वेटिंग में आहियां, मां ॻाल्हायां थो, मां कंहिं जाइ ते आहियां, तव्हांखे ॿुधाईंदो। बाक़ी उहो तव्हांखे नज़रअंदाज़, ब्लॉक, व्हाट्सअप उहो कॾहिं बि न कंदो। इहो एसि ताणी तव्हांजो आहे जेसि ताणी इहो थोरी घणी बि तव्हां सां कॉन्टेक्ट हले थी न। वरी उनजे ज़िंदगी में ॿियो को फासी आहे न, मुर्गो, यादि रखजांइ त पोइ मुंहुं फेरे बि न ॾिसंदे। पोइ तुंहिंजी अज़ियत जो ॾींहुं शुरू थींदो आहे, पोइ तुंहिंजी तकलीफ़ जो ॾींहुं शुरू थींदो आहे। पोइ तोखे बाक़ाइदे राति जो बेचैनियूं, तड़प, वॾी तकलीफ़ महसूसु थींदी। इहा छा आहे? इहा रब जे तरफ़ खां तोखे ज़िलत थी मिले। ग़ैर औरत सां ॻाल्हाइण या ग़ैर मर्द सां ॻाल्हाइण, इहा अलाह पाक जी तव्हांखे ज़िलत मिलंदी आहे। रब पाक जी ज़िलत तव्हांखे मिलंदी आहे, तव्हांखे बाक़ाइदे निचोड़ींदी आहे। हे अलाह जी ख़लक़ियल इंसान ज़ात, पाण खे सम्झो, अलाह सां सचा थियो, इन मुनाफ़िक़त खां निकिरो। इहे कॾहिं बि फ़ोन वारा तव्हांजा न थींदा जेके फ़ोन ते तव्हां सां वॾा मस्काणी ॻाल्हाइनि या वॾा ड्रामा करे ॻाल्हाइनि, तव्हांखे वॾा ख़्याल ख़्वाब ॾेखारींदा आहिनि, त बाद में वरी पूरा न थींदा अथव। के इंसान हवस जा पुजारी हूंदा आहिनि, पंहिंजी हवस कॾहिं तव्हांखे ॾिसंदा बि न, अलाह जो कसम। पर के तव्हांजे पैसनि में मतिलबु विझंदा आहिनि, के वरी त सची मोहबत कंदा आहिनि। पर सची मोहबत वारो कहिड़ो आहे इंसानु जेको कामयाबु थियो हुजे फ़ोन ते ॻाल्हाइण में? मूंखे कमेंट्स में ॿुधाए, मां ख़ुदा जो कसम उनजो ग़ुलाम थींदुमि। शेख ज़ुबैर नालो, मां दावा सां थो चवां। बाक़ी इन पाण खे ज़लालत खां बचायो। जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।